जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो में। आशा है आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। काय रे ते, का ते कति लावत हस? हमन घाम तापत हन, यहाँ भी सब झन। चील चरैया, ए, चील चरैया के दौरा, चिया चरैया डंडा। चील चरैया के डरे हो। अउ वही तोर माँ बैठे, वही दे, ओती दीदी बैठे हे अउ चिया मन चरत हे। हाँ, होशियार। अउ एक झन चिया ये दे, ए चिया ये दे, एक झन चिया, हाँ, एक झन चिया ये दे, चिंव चाय नरियावत हे। अउ डबल रोटी ले ले, अरे पैसा खाई काबर ले हरे तुम्हर रे? डबल रोटी ले ले, अउ फेंक फेंक के खावत रे। हमर घर कोन आहे? कोन आहे बता तो। तोर का नानी? अउ चाची काय लागे बता दे। चल मोर काय लागे बता दे। काय लागे मोर? नहीं जाना जो? मोर मम्मी ये रे। सही में नहीं जाना चोर सा? हाँ तो कैसे नहीं जानो, कैसे बिलई? चाची हा आवत हे त सिगड़ी ल टोरबे तैं हा। ए हरे देख सकथो माऊ बिलैया, ए ले हे डबल रोटी अउ खावत गोबर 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 अउ फेंक फेंक के खात बिलैया हा। संगवारी हो, मोर पापा भी आए रहिस हे अउ मम्मी बिचारी वही बैठे देखा वहा दे। जूम नहीं होवत ना रे निवर्षा, नानी बैठे हो दे। पापा भी आए रहिस हे, कुछ काम से आए मम्मी पापा मन हमर, तो कुछ अउ काम पड़ गे त पापा ल गाँव जाए ल पड़िस हे, वो घर गे फिर से, फिर आही बेचारा कल जुआर। अउ मैं छोटे से वीडियो बनाए पापा घर गिस सुबह कन, त ओला मैं एमा ऐड करहूँ संगवारी हो, आप मन देखहू है ना। भाई, पापा गाड़ी चालू कर दे। देख के जाबे आराम से ना। ए टुरा मस्ती करत हे, वो माँ ह बैठे हे, वही वर्षा के मम्मी ह चिया चरावत हे। ए बिलई भी मस्ती करे बर निकल गे। ओ दे मम्मी ह बैठे हे, घाम लागत के छैया म बैठिस हे, धूप म बैठे रहिस, दीदी बैठे तेती। अब्बड़ टाइम के बैठे ना मन छत में, घाम तापत हन संगवारी हो, है ना। अरे तुहर मन के फेर काली कस चालू रे। संगवारी हो। वर्षा, टुरा कैसे गिर गे रे? ए टुरा कैसे? अच्छा गिरिस रे, अच्छा गिरिस रे वर्षा। त संगवारी हो, मैं बोलने वाला रही कुछ, लइका भदाक ले गिरिस ना, नीरज त उठी चल दे। आज हरे 18 दिसंबर, त सब लइका के छुट्टी हे। हमर पारा के सब लइका मन देख ना कैसन हल्ला करत हे, कार की सब स्कूल नहीं गे, घर में हे त। ए हमरो घर के देहू हे वर्षा बाई, इमन तो छुट्टी हो जाथे जल्दी। त आज 18 दिसंबर हे, है ना, का बोलथे, गुरु घासीदास जयंती, है ना संगवारी हो। अउ शाम हो गए हे संगवारी हो, ए दे अब हमन छत आए हन, वही हमर माँ ह बैठे हे, ठंडा लागत हे कि हाथ ल ओढ़े हे, अनु भी बैठे हे, अउ ये दे कपड़ा वपड़ा हे, ड्रेस सबके निकल गे। भैरी दाई दीदी मन के बचे हवय, ये दे वर्षा मन के, उही बस मन नहीं हे रे। अउ हाथ देखा कैसन पतंग उड़त हमर साइड, वो हाथ देखो, अउ दिखाहूँ सब ऊपर ऊपर चले गए हे, नहीं दिखत हे। ए मेर तीन ठो या चार ठो उड़त हे, वह बीच मेरा नहीं दे। पतंग उड़ाई चलत हे, ए दिन में तो ऐसे हे। अउ इसने दिन आथे तेन हमर घर में फोकट के रंगोली छाप देथे संगवारी हो, चमगादड़ मन रात को। हमरे घर बस नहीं, सब झन घर वो साइड भी दिखत, देखो वो दे, दूर से कम दिखत होही, सबके घर इकरो छत में ये दे चमगादड़ मन के रंगोली छपाई चलथे फ्री में संगवारी हो। अउ का संगवारी हो, बस ये दे ठंडा के समय चालू हो गई शाम कन। अउ हमन आएन छत कपड़ा हेरे बर, थोड़ा देर बैठबो, तेकर बाद जाबो। चाची आ गे, चाची नहीं देखत रहूं कोन ए तिस, अउ दिखत हो मेरन कहा हो, चाची हरे झाड़ू लगा के, ठीक है, आए। मन बैठे हे, काय काय गोठियावत दिखात हो। जाड़ लागत हे। ऐ, काय कहे चाची? कहा दे, भुर्री पारा कहा। चला पारा। बोरिक ला मार देथन, भंग भंग ले सीधा माचिस। एक एक ही तापबो, जुड़ावत ले बैठे रहना है मेरे लेकिन। ऐ? हाँ। भुर्री बारबो कहिके लाहे हो तो दई। हाँ। कहीं अउ जला दहा। हाँ। ऐ। हाँ, उही ल देती ल देखत रहे, साफ कर डरे चाची हे कहिके। वही शुभम आवत हे, अनु। अनु, वही शुभम आवत हे। आवत हे। त लीम के फर, लीम के फूल सब ला झेले लागथे ओ। त ओकरे बाड़ा म फेंकहूं कहिके। दाखन। हाँ, वो दिन दू टप ना लेके फेंके, हाँ, देखा था। फिर से कहा। जय जोहार संगवारी। अउ घूमे ला आए हस ना वो हमर घर। एमन कुछ काम से आए हे संगवारी हो, हाँ। त इहें रुके हवय ना माँ। पापा भी आए रिहिसे, वो बेचारा चले गे हे। हाँ। अउ आही वो ह, काम हे बा, तेकर सेतिन, अउ जो कुछ जरूरी काम पड़ गे, घर गे हवय, तहन फिर से वापिस आही, हाँ। ना माँ। त माँ भी इहें रुके हवय हमर घर आज एते। कल के आगे हे मन ह, शाम कन के, हाँ। अउ पापा आज सुबह घर गिस ना। ये देख संगवारी हो, मोर माँ से मिल लो। अउ गाँव के वीडियो में देखे हो हा थोड़ा बहुत, अउ इहो ये दे देख लो। अभी हो मोर अउ माँ बर चाय बनाए हूँ। एती बर मोर माँ का करत होही, अच्छा बताही, का करत हस ओ? ये दे अंडा करत हूँ। त ते आ हस त अंडा साग बनात हन ना माँ। ए दे, एती बर प्याज लहसुन भी छिला गे हवे। अउ एती हमन खाबो ये दे टोस्ट अउ बिस्किट ना मम्मी, चाय मा। हाँ। ये दे बिस्किट, ये दे टोस्ट। त चलो संगवारी हो, एला चाय ला पीबो हमन, ठंडा होवत हमर। अउ हमर मम्मी आहे त ये दे हमन अंडा सब्जी बनात हन। उही ओद मिलात हवे झिल्ली वाले।